बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, हवाया उस्ताद अब्दुल गफ़ार तहां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नई वीडियो सां गॾु तहां जी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक चोटी हूँ पढ़ंदासीं दर्जे 7 मां, जिनजो उनवान आहे क़ौमी ॿधी ऐं सक़ाफ़त। तहां दोस्तन के गुज़ारिश है जेकॾहिं चैनल ते नवां आहियो चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक शेयर ऐं पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूर आगाह कंदा। हलूं था सबक के पढ़ण जे तरफ़। सबक चोटी हूँ क़ौमी ॿधी ऐं सक़ाफ़त। पाकिस्तान धार धार सक़ाफ़तन जो हिकु गुलदस्तो आहे, जंहिंमें सिंधी, पंजाबी, पठान ऐं बलोच गॾिजी अमुन, एके ऐं भाईचारी सां रहनि था। हर सूबे जे माण्हुनि जूं ॿोलियूं, रहणी कहणी, पोशाक तोड़े गुज़रान जा वसीला धार धार आहिनि। मुल्की माण्हुनि जी सुञाणप पहिरीं पाकिस्तानी, पोइ पंहिंजे पंहिंजे ख़िते ऐं ॿोली जे नाले सां कई वञे थी। चइनि सूबनि खां अलावा के क़बाइली इलाइक़ा ऐं गिलगित बिल्तिस्तान नाले इलाइक़ो पाकिस्तान में शामिल आहे, जिते जी रहाकुन खे पंहिंजी पंहिंजी अलॻि सुञाणप आहे। उन खां सवाइ असांजे मुल्क में वॾे तइदाद में उर्दू ॻाल्हाईंदड़ आबादी पिणु रहे थी। हिन मुल्क जा समूरा फ़र्द हिक ॿिए जा हमदर्द ऐं हॾॾोखी बणिजी मुल्क जी तरक़ीअ ऐं वाधारे लाइ हर वक़्तु कोशां रहनि था। कंहिं बि वक़्तु मुल्क ते आयल आसमानी आफ़त या ख़तरे खे मुंहुं ॾियण लाइ उहे सभु माण्हू हिकु थी वेंदा आहिनि। सिंध सूफ़ियुनि ऐं बुज़ुर्गनि जी धरती आहे। हिते जा माण्हू महिमान नवाज़ ऐं अमुन पसंद आहिनि। कराची, हैदराबाद ऐं सखर सिंध जा वॾा शहर आहिनि। हिन धरतीअ खे पंहिंजी ॿोली, पंहिंजी रहणी कहणी, शादी ग़मीअ जूं पंहिंजूं रस्मूं, मौसीक़ी, लोक अदब तोड़े पोशाक ॿियनि सूबनि खां निराली आहे। आम तरह मर्द शलवार कमीज़ ऐं मथे ते टोपी पाइनि या पटको ॿधनि ऐं कुल्हनि ते अजरक ओढ़ीनि। औरतूं घेरदार शलवार, चोलो ऐं मथे ते वॾी पोती पाइनि। ही सूबो बुनियादी तौर ज़रई सूबो आहे। हिते जे माण्हुनि जो मुखिया धंधो ज़राइत आहे। कुझु माण्हू कारख़ाननि में कमु कनि त के वरी मुलाज़िमतूं बि कनि, जिन में मर्द ऐं औरतूं शामिल आहिनि। ही सूबो मैदनियात सां बि मालामाल आहे। कोयलो, गैस, पेट्रोल ऐं ग्रेनाइट हिते जी मुखिया मैदनियात आहे। जंडी, काशी, छुर जो कमु, अजरक, सोसी, रिलियूं, खथा, लोयूं ऐं ॿिया हिते जा हथ जा हुनुर आहिनि। औरतूं भर्त भरण, दॿकियूं ठाहिण ऐं रिलियूं सिबण जूं माहिर आहिनि। पढ़ियल औरतूं डॉक्टर, इंजीनियर, उस्ताद ऐं ज़िंदगीअ जी मुख़्तलिफ़ शोबनि में पंहिंजो किरदारु अदा करे रहियूं आहिनि। सिंध जी सक़ाफ़ती रांदि मल्ह आहे ऐं लोक नाच होजमालो आहे। पंजाब पंजनि दरियाहनि जो देस आहे। हिन धरतीअ खे पंहिंजी ॿोली, रहणी कहणी, मौसीक़ी, शादीअ ग़मीअ जूं रस्मूं तोड़े पोशाक निराली आहे। पंजाब जा अक्सर मर्द शलवार कमीज़ ऐं मथे ते टोपी ऐं शिमली वारी
पग पाइनि। औरतूं आम तौर ते शलवार चोलो ऐं पोती पाइनि। हिते जे माण्हुनि जो मुख्य धंधो ज़राइत आहे। कारखाननि जी घणाईअ सबबि कारीगर ऐं हुनरमंद माण्हू मज़दूरी करे पेट पालीनि था। पंजाब जो लोक रंग ॿियनि सूबनि खां निरालो आहे। हिन सूबे जी सक़ाफ़ती रांदि कुश्ती आहे। भंगड़ा संदन लोक नाच आहे। ख़ैबर पख़्तूनख़्वा हिते जा अक्सर माण्हू ज़राइत पेशा आहिनि। बाक़ी माण्हू सख़्त जान हुअण सबबि महिनत मज़दूरी कनि। हिते जे मर्दनि जी सक़ाफ़ती पोशाक शलवार कुर्तो ऐं टोपी आहे ऐं पेरनि में पिशवरी चपल पाइनि। औरतूं वॾी घेर वारी शलवार, वॾा डिघा चोला ऐं वॾियूं पोतियूं पाइनि। हिन सूबे में क़बाइली रिवायतनि सबबि संदन शादी ऐं ग़मीअ जूं रस्मूं ॿियनि सूबनि खां धार आहिनि। ख़ुशीअ जे मौक़े ते खटक नाच कंदा आहिनि। हिन सूबे जा माण्हू पंहिंजी पश्तो ॿोलीअ खां सवाइ ॿियूं ॿोलियूं बि ॻाल्हाईंदा आहिनि। बलोचिस्तान जा माण्हू पंहिंजी अलॻि अंदाज़ सां सक़ाफ़ती ज़िंदगी गुज़ारीनि। उन्हनि जी सक़ाफ़त निराली आहे। हिते ज़रई ऐं क़बीलाई निज़ाम आहे। मर्द वॾियूं घेरदार शलवारूं, वॾा पहिराण ऐं वॾा पटका ॿधनि था। पहिराण मथां पंहिंजी मख़सूस डिज़ाइन कयल सदरी बि पाइनि। जाबलू इलाइक़े सबबि हिननि जा चपल बि ख़ासि क़िस्म जा हूंदा आहिनि। औरतूं वॾी घेरदार शलवार, गघो यानी चोलो ऐं मथे ते वॾी पोती पाइनि। हिते जे माण्हुनि जी ॿोली, रहणी कहणी, शादी ग़मीअ जूं रस्मूं ऐं लोक मौसीक़ी ऐं नाच लेवा बि मुनफ़रद आहे। उत्तरियां इलाइक़ा जिन में गिलगित बिल्तिस्तान अची वञे थो, जिते तमामु घणी थधि पवे थी, उतां जा माण्हू मौसमी असरनि खां बचण लाइ मर्द गरम टोपियूं, शलवार ऐं कमीज़ पाइनि। औरतनि जो वेस बि मुनफ़रद आहे। पाकिस्तान में केतिरियूं ई ॿोलियूं ॻाल्हायूं वञनि थियूं। उर्दू पाकिस्तान जी क़ौमी ॿोली आहे, जेका मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे माण्हुनि में राब्ते जी ज़बान आहे। सिंधी ॿोली सिंध में, पंजाब में पंजाबी ऐं सराइकी, ख़ैबर पख़्तूनख़्वा में पश्तो ऐं हिंदको, बलूचिस्तान में बलोची, पश्तो, ब्राहिवी ऐं सिंधी ॿोली ॻाल्हाई वञे थी। उत्तरनि इलाइक़नि में बिल्ती ॿोलीअ जो असरु नुमायां आहे। पाकिस्तान जे सभिनी इलाइक़नि में अक्सरियत में मुसलमान आहिनि। हिते जी अक़लियतनि खे बि मज़हबी ऐं तहज़ीबी तौरु आज़ादी आहे। पाकिस्तान जा सभई माण्हू गॾिजी भाइरनि वांगुरु रहनि था ऐं ॾुख सुख में हिक ॿिए सां गॾु हूंदा आहिनि। पाकिस्तान जे चइनी सूबनि जे रहंदड़ माण्हुनि जूं तोड़े जो जुदा जुदा सक़ाफ़तूं आहिनि, पर उहे तहज़ीब ऐं तमदन जी अहिड़ी लहड़ीअ में पहुतल आहिनि जो उहे ॼण हिकु कुटुंब जियां आहिनि। उहे पाण में प्यार ऐं मुहबत सां रहनि था। जेतोणीकि संदनि ॿोलियूं, रस्मूं ऐं रवाज जुदा जुदा आहिनि, पर तॾहिं बि मंझंदि हिक ॿिए जी सक़ाफ़त लाइ इज़त ऐं एहतराम मौजूदु आहे। असीं मुख़्तलिफ़ क़ौमी ऐं सक़ाफ़ती ॾिहाड़नि ते हिक ॿिए जी सक़ाफ़त खे फ़ख़्र सां पेश कंदा आहियूं ऐं साराहींदा आहियूं।
हिन मुल्क जा माण्हू सदाई पंहिंजे मुल्क जी तरक़ीअ ऐं हिफ़ाज़त लाइ बि कोशिश हूंदा आहिनि।